हरे कृष्णा। श्री कृष्णदास कविराज गोस्वामी रचित तुलसी आरती। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः। नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए। कृपा कोरि कोरो तारे वृंदावन बासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। मोर ये अभिलाष विलास कुंज दियो वार नयन हरिबो सदा जुगल रूप राशि नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। ये निवेदन धरो साखीर अनुगत करो सेवा अधिकार दियो करो निज दासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। दीन कृष्ण दास कोय यही जिना मोरा होए। श्री राधा गोविंद प्रेमे सदा जीनवासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। यही निवेदन धरो साखीर अनुगत करो सेवा अधिकार दियो करो निज दासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाव्यो यही अभिलाषी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे।
जयो तुलसी महारानी, जयो तुलसी महारानी, जयो तुलसी महारानी, जयो तुलसी महारानी। जयो वृंदे देवे, जयो वृंदे देवे, जयो वृंदे देवे, जयो वृंदे देवे। जय तुलसी महारानी की जय, जय वृंदे महारानी की जय। हरे कृष्णा। यदिच्छया सूपपन्नं सर्वदारमपावृतम् सुखिनः क्षत्रिया प्रार्थं लभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत्तामिमं धर्मं संग्रामं न करिष्यसि ततः सधर्मं कीर्तिं च विद्या पापम् अवाप्स्यसि अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते वयम् संभावितस्य च कीर्ति मरणादतिरिच्यते भयादरणाद् भरतं मंशन्ति तां महारथां जीसां च तं बहुमतो बुद्ध्यायास्ति लाघवम् वाच्यवादांश्च बहुं वदिष्यन्ति तवाहितां निन्दन्त्य तव सामर्थ्यं सुतो दुःखतरं न किम् अतो वा प्राप्स्यसि सत्यं जित्या वा भोक्ष्यसि महीम् तस्मात्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय सुख दुःखे समे कृत्या लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युध्यस्य नैवं पापमवाप्स्यसि ईशा ते अभीता सांख्ये बुद्धियोगे मां शृणु बुद्ध्या युक्तो यथा प्राच कर्मबन्धं प्रहास्यसि नियाभिक्रमणाशोस्ति प्रत्यवायो न विद्यति स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रयति महतो भयात् नवसात्मिका बुद्धिः कुरुनन्दन बहुशाखा जनन्त्याश्च बुद्धयो भवशायिनाम् ज्यामिमां पुष्पितां वाचं प्रबोधन्त्यभिपस्थिताम् वेदवादरता प्रार्थ्य नन्नदस्तीति बाधिनः कामात्मनः सर्गपरा जन्मकर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगैषज्जगतिं प्रति भोगैषज्य प्रधत्यानां तयापहृतचेतसाम् भवसात्मिका बुद्धि समाधो न विधीयते त्रिगुण्यविषया वेदा निस्त्रिगण्या भवार्जुन निर्धन्ना नित्यसत्तस्सो निर्योगाक्षेमयात्मान् यावानर्थयुरोपाणि सर्वतो संप्रचोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फलहेतुभ्यो मा ते सङ्गस्तकर्मणि योगस्थः कुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय सिद्धो सिद्धयो समो भूत्वा समत्तं योगमुच्यते दूरेण च वरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धि
बुद्धौ शरणमन्निच्य कृपणाफलहेतवः बुद्धियुक्तो जहातीह युगेषु कृतदुष्कृते तस्माद् योगाय युद्धस्य योगकर्मसु कौशलम् कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनोन्मुक्त्य पदं गच्छन्तनामयम् यदा ते मोहकलिलं बुद्धिद्वतिद्धरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य सुतस्य च श्रुतिभिः प्रतिविन्याते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगम् अवाप्स्यति। अर्जुनवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधि सस्य केशव स्थित ही। हरे कृष्णा. आम्ही रिसायटेशन चॅप्टर सेकंडाचे रिसायटेशन स्टार्ट करेत. सगुणा माताजी तुम्ही सूर करेत. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. अथ द्वितीयोऽध्यायः. सांख्ययोगो. संजय उवाच तं तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणं विपिदन्तमिदं वाक्य उवाच मधुसूदनः. श्रीभगवानुवाच कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्य मकीर्तिकरमर्जुन. क्लैब्यं मास्मगमः पार्थ नैतत्त्वयुपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं व्यक्तोत्तिष्ठ परं तप. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. गुरुन् त्वाहि महानुभावान् श्रेयो भोक्तुं वैक्षमपीह लोके हत्वार्थकामांसु गुरुनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रतिग्धान् न चैतद्विद्म कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः. यानेव हत्वा न जिजीविषाम तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. कार्पण्यदोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढसे चेताः. यत्प्रेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं साधिमां त्वां प्रपन्नं न हि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्चोकमुच्चोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणमपि चाधिपत्यम्. संजय उवाच एवमुक्ता ऋषिकेशं गुडाकेश परं तप न योऽस्न इति गोविन्द मुक्त्वा तूष्णीं बभूवः. तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्निव भारत तेनयोरो भूयोर्मध्ये विपिदन्तमिदं वचः. श्रीभगवानुवाच अशोच्यानन्वचोशोचस्त्वं यज्ञावादांश्च भाषसे गतासु न गताशुंश्च नानुशोचन्ति पण्डिताः. न त्वैवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव भविष्याम सर्वे वयमतः परम्. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरत्र न मुह्यति. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदाः
आगमापायिनो नित्या स्थान्तिस्तिक्षस्व भारत यं हि न व्यतयन्त्येते पुरुषः शर्प समदुःखसुखं धीरं सोमरतत्वाय कल्पते। हरे कृष्ण। नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि द्रष्टोऽन्तस् तनयोस्तत्त्वदर्शिभिः अविनाशि तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न किश्चित् कर्तुमर्हति अन्तवन्त इमे देहा नित्यस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युद्धस्व भारत येनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते न जायते म्रियते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदा विनाशिनं नित्यं ययेनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ सङ्घायति यतिहन्तिकं वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः अच्छेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्ताणुर् अचलोऽयं सनातनः अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येथे न त्वं शोचितुमर्हसि अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम् आश्चर्यवद्वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमनः शृणोति श्रुत्वाप्येन वेद न चैव कश्चित् देहि नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि। हरे कृष्ण। म्यूट आ रहा माता जी। स्वधर्ममपि चावेक्ष न विकम्पितुमर्हसि धर्मादियुद्धाश्रेयोऽन्य तक्षत्रियस्य न विद्यते यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम् अथ चेत्त्वमिमं धर्मं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां सम्भावितस्य च कीर्तिः स्मरणादतिरिच्यते भयाद्रणादुपरन्तं मत्सन्ते त्वा महारथः येषां चं त्वं बहुमतोः भूत्वा यास्यसि लाघवम् अवाच्यवादाञ्च बहुन्न वदिष्यन्ति तवाहिताः निदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिं तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो
ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि एषा ते विहिता सांख्ये यमा शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि नेहाभिक्रमनाशोऽस्ति म्यूट जल माता जी। 40th 30th वा 40 40 वा ओके नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात् व्यवसायात्मिका बुद्धिः रेकेह कुरु नन्दन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनां यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरथा पार्थं नान्यदस्तीति वादिनः कामात्मान स्वर्गपरः जन्म कर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगैश्वर्य गति प्रति भोगैश्वर्य प्रसक्तानां तया प्रयत्त चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते त्रैगुण्य विषया वेदः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान्। हरे कृष्ण। यावनर्थ उदापाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः कर्मणेवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि योगस्थ कुरु कर्माणि सङ्गं त्यक्ता धनञ्जय सिद्ध सिद्धो समो भूत्वा समत्वं योग उच्यते दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्निच्छ कृपणाः फलहेतवः बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलं कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्ता मनीषिणः जन्मबन्ध विनिर्मुक्ता पदं गच्छन्त नामयम् यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतवस्य श्रुतस्य च श्रुति विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धि तदा योगमवाप्स्यसि। श्री अर्जुन उवाच स्थितप्रज्ञ का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधि किं प्रभाषेत किमासीत व्रजेत् किम्। श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मनैवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते दुःखेष्वनुद्विग्नमनः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते य सर्वतान्नभिस्नेहस्तत्त्व त्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठितः विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जन रसोपस्यं परं दृष्टा निवर्तते यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इन्द्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यत्र इन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठितः जायतो विषयन् पुंसः सङ्गस्तेषुपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधः विजायते क्रोधात् भवति सम्मोहः
सम्मोहात् स्मृति विभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति रागद्वेष विमुक्तेस्तु विषयानिन्द्रियाश्वरन् आत्मवश्चैर्विधेयात्मा प्रसादामधिगच्छति प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो हाशु बुद्धि पर्युवतिष्ठते. Miguel, कितने माताजी 72 नक्वाजुष्वा वही माताजी कंप्लीट. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभवयतः शान्तिः शान्तस्य कुतः सुखम् इन्द्रियाणां हि चरतां यन्मनो अनुविधीयते ततस्य हरति प्रज्ञां वायर्नावमिमापसि तस्माद् यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इन्द्रियाणि इन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठितः या निशा सर्वभूतानां तस्यां जागृति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यते मुने अपूर्यमाणामचलं प्रतिष्ठं समुद्रमापा प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे न शान्तिमाप्नोति न कामकामी विहाय कामान् य सर्वान् पुमाश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहङ्कारः शान्तिमधिगच्छति एष ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वस्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणं रचति इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वांक स्वागत करता असं आम्ही श्रीमद भागवतम ॲसिटी सध्या सत्संग करता असती सर्वांक हार्दिक स्वागत आणि दंडोत प्रणाम्स करता. टाइम झाला ना 8 o'clock I mean 7 ओके. आणि आज आम्ही काल सेकंड चॅप्टर फर्स्ट सेक्शन ऐकलं असती. आज आम्ही सेकंड सेक्शन ऐकूया. त्याचे की ना पुढे हा एक भगवत श्री आदिशंकराचार्य तनबरेने भगवद्गीता महात्म्य त्याचे थर्ड टेक्स्ट वाजिता मलिनेर मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने सकृद गीतामृत स्नानम संसार मलनाशनम मळेरी याकलेन ताकेले सेल्फ क्लीन करून घेवेत वॉटर अँड बाथ करून बट आम्ही हे श्रीमद भगवद्गीता म्हणजे माताले हंतु नल्लेरी म्हळ्यार आम्ही ते वाचिलेरी आमगेले डर्ट मेटीरियल लाईफाचे पूरा नाश जाता म्हणून सांगितलं. आता तुम्ही काली भगवद्गीताचे सेकंड चॅप्टर त्याचे फर्स्ट सेशन ऐकलंस. हर ग्रेस आमगेले राधिका भाव माताजी तुकून सो आज ती त्यांनी कन्क्लूड करतात ते सेशन. काल त्यांनी सांगितलंस की शोक विलाप अर्जुनाले ते सांगितलं असतं त्याच विषयानी आणि आत्मज्ञान देवान ताका दिलें कशें त्यावर सांगितलं आणि सकाम कर्मयोगा त्याच विषयावर सांगितलं असं. आज ताजे मुखासून सांगता आसा ती. आणि राधिका भाव माताजी विषय तुमकां सर्वांक गोत्तशिलेंची जाल्यार हांव भरतीसांनी तांगे विशय कनी सांगचेक भरती एक फॉर्मॅलिटी म्हूण आसा ताचे खातीर सांगता. राधिका भाव माताजी ऍक्च्युली कॉमर्स ग्रॅज्युएट आणि त्यांनी होम मेकर आसा ती आणि डायमंड ज्वेलरी डिझायनर बाय प्रोफेशन. आणि कसं म्हणल्यार त्यांनी मॅरीड टू हिस ग्रेस विप्रसुधा प्रभू तुमकां सर्वांक गोत आसतानी. आणि त्यांनी डिसेपल ऑफ हिस होलिनेस राधानाथ स्वामी महाराज. आणि तांकां म्युझिक आणि रिडींग बरती इंट्रस्ट हें सांगता म्हणून आमकां पुरा जाण त्यांनी म्युझिक टीच करता आसा ती. त्यांनी आमगेले शिक्षा गुरु आणि व्हेरी एंथुसियास्टिकली त्यांनी कुकिंग सर्विस आणि वेरियस स्पीचिंग सगळं करता आसा ती. राधा गोपीनाथ चौपाटी काँग्रेशन अंतू. आणि तांकां दोन्ही चेडूं आसा ती बॉयज गोपीनाथ म्हणून आणि देवामृत म्हणून न्हू. हरे कृष्णा. माताजी तुमकां वेलकम करता.
काली तुम्ही भारी चंदकोन संगीनस तो हरे कृष्णा वेलकम. हरे कृष्णा. कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद माताजी. तुम्ही इतले प्रशंस केलेलं सर. हाजी हांव बिलकुल पात्रता ना मगले. हरे कृष्ण. आज भगवद्गीता द्वितीय अध्याय रिसिटेशन केलेलं आहे. सगुणा माताजीनं, दीपा माताजी, मंदाकिनी माताजी आणि मथुरा माताजी का कोटी कोटी प्रणाम. दीपा माताजीनं लाईट नतलरीची घरकडे टॉर्च लाईट फ्लॅश लाईट यूज करून त्यांनी सहारणे असं भगवद्गीता कंप्लीट केलं वाजून. आणि आमच्या प्रीतीची मथुरा माताजींवर आज सांगितलं असं. माताजी तुमका कोटी कोटी प्रणाम. प्रथम जावनु पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण परमात्माला स्मरण कोरनु वंदन कोण देवाल चरणारविंदाक तशींची परमपूज्य गुरुवर्याला चरणारविंदाक वंदन कोरनु आणि हंग उपस्थित असेल सकड मार्गाड्याला चरणारविंदाक वंदन कोरनु तांगील आशीर्वाद घेऊन तांग प्रार्थना कोरनु आईचे द्वितीय अध्यायाचे शेष भाग सांगच्याक यथाशक्तीनं प्रयत्न करता. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामीति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासति गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे श्री गुरु दीनतारिणीं. हरे कृष्ण. आम्ही काली द्वितीय अध्याय सांख्य योग पळेलेलं सर. तांतू 1 to 10 श्लोकांतू आम्ही पळेलेलं आहे की अर्जुन शोक विलाप करतास, मन भ्रमेंत असतो आणि देवा सांगतास ना देवा हा युद्ध कर ना म्हणून नाना रीतीर तो रिझन सांगतास. त्याला 7व्या श्लोकांतू कार्पण्य दोषो पाहत स्वभावा म्हणून देवाक ताणे गुरु म्हणून स्वीकार करून देवान ताका शिष्य म्हणून स्वीकार केलेलं आणि देवान ताका इकडे दुखून तीस आत्मज्ञान दिलेलं. तांतू एमक देहीनोस्मिन आणि वामसांशी जिराणी करता कळता की ट्रान्समायग्रेशन म्हणून विषय आत्माचे आणि मुखार देवानं सकाम कर्मयोग विषय सांगितलं. त्यामुळे कसं नाही अर्जुना तू युद्ध करी 2 बेनिफिट्स असं. एक मारी तू पकणे हंत तुगल मरण झालं री तू आहे हाजी किंगडम हेवनली किंगडम एन्जॉय करेत नतल्यार पकणे तू हंग जय झालं त्याला अर्थली किंगडम विन करेत म्हणून हंग ड्रायव्हिंग फोर्स खाली 2 विषय एन्जॉयमेंट आणि फेम खातीर म्हणून. 38 श्लोकांतू देवताक सांगता रियल हॅपीनेस जावका जाल्यार इक्विपॉइज्ड इक्वॅनिमिटी रावका ड्युअलिटीज ऑफ सुख अँड दुःख म्हणून. आणि 39 श्लोकांतू देवान सांगितलं असं तुका सांख्य योग आत्मज्ञान दिलेलं अर्जुना. आता बुद्धी योगा विषय ऐक तान दुखून तू कर्मबंधना दुखून मुक्त जाऊन भक्तीक पावतलो म्हणून. आम्ही आजी आणि विश्वनाथ चक्रवर्ती पाद हांणी सांगितलं असं बुद्धियोग म्हळ्यारीची निष्काम कर्मयोग म्हणून. आज आम्ही पळोवया 2.40 श्लोका दुखून. नेहा विक्रमण नाशोस्मिन म्हळेलं असं. हाजे अर्थ कसं नाही की आम्ही भौतिक स्तरार कसं नाही काम करता पण मटेरियल वर्ल्डांतू तांत 100% काम केल्यावर मात्र तांत प्रॉफिट या गेन मिळता नव्हे. पकणे आम्ही ते काम 90% तो राब करेला री आम ताजे कसं नाही लाभ ना एकदम 0% लाभ असं म्हणून सांगितलं असं. तर तेची आध्यात्मिक स्तरारी आम्ही हे अष्टांग योग कर्मयोग ज्ञान योग भक्ती योग योग म्हळ्यार कनेक्शन टू सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हळ्यार असं. आणि तू खंयच्यान तू देवाक आम्ही प्रितीन भक्तीन सान रुपारी सेवा करता पळय त्या करताना आम्ही मरणा पावलरीची अनेक जन्म आमका देव क्रेडिट पॉइंट्स दिता म्हणून सांगितलं. पण ह्या जन्मांत आम्ही 40% केल्यारी अनेक जन्मांत आमकां 41% दुखून सुरजत घेते तितलो व्हड लाभ असं म्हणून सांगितलं. आणि आम्ही हांतू कितले इनपरफेक्ट जाऊन इनकम्प्लीट जाऊन मरी भक्ती केल्यारीची देव प्रितीन स्वीकार करून घेता म्हणून सांगितलं असं. आणि ग्रेटेस्ट डेंजर दुखून आम्ही वांचताची म्हणून कसं त्या देवार भक्ती केल्यारी आमकां अनेक जन्मांतू एक लो ध्यान दुखून येवनी दुखून आमकां जन्म मेळना एक मनुष्य जन्म मेळता. भक्ती केल्यारी वैष्णवांतू तांगेल्यांतू जन्म मेळता
देव देव करच्यांतू तांगेल्यांतू कुलांत जन्म मेळटा म्हणून देवान सांगिल्लें आसा. आनी आमकां कसन कळटा एक लाईफ लेसन असं. टुडेज मेडल्स विल बी टुमॉरोज बॉबल्स म्हणून डेकोरेशन म्हणून आमक सगळ्यांक ट्रॉफीज कसन लायक विन जाल्यार एक्रिडेशन मेडल्स पुरा मेळटा नवे आम बरी खुशी जाता मेळ्ळे म्हणून आमी सांगताची. ते कितले दिवस 1 वर्ष 4 वर्ष 10 वर्ष नंतर ते डेकोरेशन म्हणून जावन पळया ते कपट तो निपोवन आसताचे. जाल्यार हांगा आमकां कसं सांगता गीत आहे की आमी त्या भौतीक स्तरार पळोवचे की ना. We should bed our self-worth to something much more enduring, that is relationship with Krishna म्हणून. आणि कृष्णा वट संपर्क सावचे तेची आमकां एक व्हड मेडल म्हणून आमकां उपाधी मेळचे म्हणून कित्याक म्हळ्यार हांतू डिव्हॅल्युएशन जायना आनी ते डिस्ट्रॉय जायना म्हणून. तशीची 41 श्लोकांतू व्यवसायात्मिका बुद्धी विषय सांगिल्लो आसा. व्यवसायात्मिका बुद्धी म्हळ्यार कसं न्ही देव सांगता 1 पॉइंटेड फिक्स्ड इंटेलिजन्स म्हणून. हे 1 पॉइंटेड फोकस आमगेले एक स्टुडंट लाईफ म्हणो या खंयचे बिझनेसमॅनाक ते जावकाची वय की नाही एक 1 पॉइंटेड अटेन्शन असला मात्र आमकां सक्सेस किंवा आमकां परिपूर्णता मेळटा आमी कसं काम करताना. जाल्यार हांगा भगवद्गीतांतू हायेस्ट एप्लिकेशन ऑफ व्यवसायात्मिका बुद्धी म्हळ्यार 1 पॉइंटेड फिक्स्ड अप इंटेलिजन्स एप्लायिंग टू डिवोशनल सर्व्हिस टू कृष्णा म्हळेलें आसा. म्हळ्यार आमी आमगेले फिक्स्ड अटेन्शन हे जे इंटेलिजन्स आसा एकाग्र चित्त देवाल सेवेंत घालणारीची ते एक व्हड व्यवसायात्मिका बुद्धी म्हणून सांगिल्लें आसा. आनी बहुशाखा आसल्यारी इंटेलिजन्स हकड तकड धांवन 4 बगे गेल्यारी कांय जायना उपयोग येना म्हणून हांवें सांगिल्लें आसा. ताकाची हाजे आमकां लेसन कसं म्हणटा अ बिझनेस दॅट इज मोर सिरियस दॅन बिझनेस. व्यवसाय म्हळ्यार बिझनेस. आमी बिझनेस करताना आमकां धन कमोवचें आसता मनी ते आमी कितले 1 पॉइंटेड अटेन्शनारी एकदम प्रोफेशनल कमिटमेंटार आमी कमयताची. आज आमी 10,000 कमयल्यार 50,000 कशें करचें म्हणून तंतू म्हाका शिजताची वय की नाही. कितली इगरनेस कौतुलता आसता तंतू व्याकुळता आसता आमकां की वाडोवका म्हणून. तेच आमी भक्तींत कित्याक पळयनाची की आज आमी 4 राउंड्स केले फाय ताजी 14 जावका. काल आमी गौजेन एकादशी कीर्तन केले आज तशी करका म्हणून आमी कितें दवरनाची तंत कितें आळसाय करताची. ताका हांवें सांगिल्लें आसा आमी व्यवसाय कशी मनशाक भौतीक स्तरार मनशाक अशें दिसता की बिझनेस करचेची मनी दुड्डूची हे एक जन्म आणि मरणाचे एक व्हड विषय म्हणून तशी आमकां हे कोत्तास का की डिवोशनल सर्व्हिस हे व्यवसाय म्हळ्यार एक बिझनेस. वी शूड बी अ स्पिरिच्युअल बिझनेसमॅन म्हणून सांगिल्लें आसा प्रभुपादान. म्हळ्यार कसं न्ही वी शूड इन्वेस्ट अवर स्पिरिच्युअल परस्युएट लायक बिझनेस मेंटॅलिटी म्हणून. ते केल्ले निमित्त 1 पॉइंटेड अटेन्शन म्हळ्यार अशें न्ही की आमी आमगेले कर्तव्य आणि हे पुरो सोडचे कुटुंबा प्रती आमगेले हे पुरो सोडचे ते म्हणी देवान. कसं म्हणला वी शूड इंटिग्रेट दिस डिवोशनल पर्पस ऑफ लाईफ हे दोन्ही इंटिग्रेट करता म्हणून देवान हांवें सांगिल्लें. आत्मकारी 41 जाले 42 जाले 42 to 46 श्लोक तना देवान कर्मकांड विषय सांगिल्लें. कर्मकांड म्हळ्यार कसं न्ही कोण वेदवादरत जन आसाची म्हळ्यार अनइंटेलिजंट पीपल अनइंटेलिजंट मनशां तांणी कसं लेखताची भोग ऐश्वर्य हे कर्मकांड वजिताची म्हळ्यार फ्लावरी पुष्पिताम वाचाम म्हळेलें सांगा. म्हळ्यार हे फ्लावरी वर्ड्स ऑफ वेदा पळय ते मात्र तांणी पिकअप करताचे तांगेले ओन कन्विनियन्सा लेखारी आनी मिसइंटरप्रेट करताची म्हणून सांगिल्लें आसा. आनी तांगेले मेन हेतू कसो नासता हेवनली प्लॅनेट्स एक्वायर करचे ताचे खातीर तांणी भोग ऐश्वर्या खातीर हे पुष्पिताम वाचा म्हळेलें आसा. वेदवादरत जनान तांकां गुडनेस विदाउट गॉड म्हळेलें आसा म्हळ्यार देवाल करनाची बट कसं की एक यज्ञ केले हे केले ते केले आणि आदी देवता जनाक विंग देवाक एक कसं नाही पुणी करून हवन केले तर खंयचे प्राप्ती खातीर भोग ऐश्वर्या खातीर म्हणून. तशें जावचें नज म्हणून देवान कर्मकांडा विशयान सांगिल्लें आसा. ते अल्टिमेट आमकां रियल हॅपीनेस मेळना तांतून म्हणून. आनी 44 श्लोकांतू देव सांगताची की भोग आनी ऐश्वर्य हे एक व्यवसायात्मिका बुद्धी खातीर एक व्हड एक ऑब्स्टॅकल आसा म्हणून. म्हळ्यार कसं जाता हातून आनी सांगिल्लें आसा की आमी केदें ना आमगेलें मन अटॅचमेंट राखताचें आमकां भोग ऐश्वर्य करका भोग करका म्हणून आमगेलें सेन्स ऑब्जेक्ट आनी आमगेलें म्हणटू एक इनविजिबल अदृश्य एक राज्य निर्माण जाता खंय आमकां दिसना जाल्यार कसं की एक कनेक्शन एक अटॅचमेंट जाता खंय सेन्स ऑब्जेक्ट आनी आमगेलो वटू. आनी केदें आमी ताजे विशीं आलोचना करता पळय तेन्ना ते एक राज्य आसा पळय ते घट्टी जावन व्हड एक अटॅचमेंट जाता म्हणून सांगिल्लें आसा. कडेन आमी विंगड कसं नाही काम करता आसतना आमी तेच विशीं आलोचना करता खंय
आणि ते आलोचन कोण कोणत्या येते ताजे विशय जाणून एडिक्शन जाता मग आणि आम्ही ते फ्रीडम ऑफ थॉट पण आमकां ते आम्ही लूज करताची मग ताका कसं आमकां ज्ञान मेळटा की कसं थोडे पुणे आमकां ते फ्रीडम मेळलेलेच पळय फ्रीडम ऑफ थॉट ते आम्ही देवाल विशय आलोचन करून सेवेंत घालका म्हणून 2.44 श्लोकांत आमकां कळटा की भोग ऐश्वर्य करचे अटॅचमेंट दवरचे ना ताजे निमित्त व्यवसायात्मक 1 पॉइंटेड अटेन्शन इंटेलिजन्स जे आमगेले असता ते हीन जाता म्हणून सांगिल्लें आसा 45th श्लोकांत देव सांगता की वेदास आसा पळय ते त्रैगुण्या विशय सांगता आसा आणि हे फ्लावरी वर्ड्स ऑफ वेदा रेग्युलेट करता सेन्स ग्रॅटिफिकेशनाक बट स्टील सेन्स ग्रॅटिफिकेशन जाता देवान सांगिल्लें आसा अशी 46th श्लोकांत एक कल्बिनेशन सांगिल्लें आसा की कशी म्हळ्यार कर्मकांडा विशय सांगचे आसतना देवान सांगचे आसा की एक उदकां बाय आसता खंय ते आमी पिवच्या खातीर मात्र यूज करता खंय आणि विंगड खंयचे कार्य ते यूज करनाची अनेक बाय असता वेल ते आमी खाली आंगल उमळच्याक अनेक बाय असता ते म्हशी गोरो गाय तांकां न्हाणोच्या यूज करता खंय जाल्यार एक असल उदका प्रवाह आसता रिजर्वेयर ऑफ वॉटर हे पुरो ते काम करीत हा पुरा उपयोग ते उदकान जाता म्हणून सांगिल्लें आसा तशीची भक्ती योग आसा पळय भक्ती करची देवा प्रीती करची सेवार्पण करचे हे केल्यार बाकी पुरा तंतू समर्पित आसा म्हणून सांगिल्लें आसा आणि आमकां गोत्त आसा 15व्या श्लोका 15व्या अध्यायांत 15व्या श्लोकांत सांगिल्लें आसा देवान सर्वस्व चाहम हृदि सन्निविष्टो मत्तस प्रतिज्ञानम अपोहनम च वेदेश सर्वै अहमेव वेद वेदांत कृत वेद विदेह चाहम देव वेद म्हणून सांगिल्लें आसा आणि हे भगवद्गीता साराची वेदा साराची भगवद्गीता म्हणून त्याला आमी मिसइंटरप्रेट करताची वेदाक आमी ओन कन्विन्सा खातीर म्हणून आमी रिच्युअल्स म्हणून वेदाचे खाली रिच्युअल पार्ट मात्र घेताची म्हणून सांगिल्लें आसा प्रभुपादान हांगा एक उदाहरण दिल्लें आसा एक बायल मनशेल घरकडेन धार्मीक प्रोग्राम जाता पळय तेदना एक माजर ते येवन आळ उड येताना आड्डळत आशिल्लें कामा बाद दिता आशिल्लें म्हणून तिणें कसं करचें आशिल्लें ते माजराक एक बुट्टी घाल न्हू बुट्टी भितर घाल न्हू ताजी बुट्टी दवर न्हू सायड दवरची आशिल्ली एवरी इयर कितें तिगेल घरकडेन धार्मीक कार्यक्रम जाता आशिल्ले पळय तेन्ना तिणें तशी करची ते माजर आड येत नव्हे म्हणून ते माजराक एक सायडाक ताजे वयर बुट्टी घाल न्हू ताका सायड दवरची आशिल्ली अशी दिवस वर्स अशी करची तिणें मस्त वर्स नंतर ती बायल मनीस मेल्ली ते माजर अदृश्य जावन मेल्ले जाल्यार तांगेल चेडूवान कसं की हे एक रिच्युअल म्हणून त्यांनी केदन ते धार्मिक कार्यक्रम करता आसली त्यांनी एक नवे बुट्टी हाडली एक नवे माजराक सोदून दुड्ड घेऊन आयलीच आणि सायडाक माजराक बुट्टी घाल न्हू तांगेल ते धार्मिक कार्यक्रम सुरू केले हे लिखून की हे एक रिच्युअल्स आम फॉलो करता आसली म्हणून ताका आमकां रिच्युअल्स म्हणून आमी हे करता जाल्यार बदाच वेदा सार कृष्ण परमात्मुची आणि ताका आमी सरेंडर करता म्हणून आमकां कळना म्हणून प्रभुपाद स्वाम्यान हे भगवद्गीता ऍज इट इज बरयलेलें आसा कितले ऑस्टेरिटी पेन घेतिल्ले आसतना भगवद्गीता मात्र ने ज्ञानाची विविध लेखार आमकां ज्ञान दिवच्याक भक्ती कशी देवा करची म्हणून त्यांनी बरोवन काडलेलें आसा ताजे आमी उपयोग करता लाभ घेवका आणि प्रभुपाद स्वाम्याल एक आमी ऋणी आसाची म्हणून सांगिल्लें आसा मुखार प्रभुपाद स्वाम्याची एक उदाहरण दिता आसाची एक जॅक फ्रूट आणि एक हगल विशय फॉरेनराक जॅक फ्रूट म्हळ्यार विदेशी मनशाक पणस खावपा म्हणून आसचेत ताका भारतीय मनीस कसं करता वाक पणस खावपा हांवें जायत म्हणून घडगड वगी रुखार चढत पणसा रुखारी आणि पणस काढत पणस काणू ताजे पुरा कट करून ते पुरा ताका दीक लागिल्ले आसता ते पुरा काणू टेंप असता ते पुरा काणू आणि पणसा घर विंगड करून खाली ते एक भांगरा म्हणके पणस प्लेटार दवरत ताजेर मोव घालत ताजेर ड्राय फ्रुट्स घालत आणि सांगत घे हे पणस म्हणून तो फॉरेनर सांगत हा पणस म्हणचे काय म्हाका तो व्हड पणस पळय त्याग जाय त्याग खावपा म्हणून हाजे अर्थ कसं जाल्ले आमकां आचार्य वर्ग जन संत महात्मा जन हांणी पुरा वेदाचे सार काणू भगवद्गीता सार काणू तांगेले भजनेंतू म्हळ्यार भक्ती आनी आमी पळयता भक्ती विनोद ठाकूर आमी भजन सांगताची नरोत्तम दास ठाकूर हांगेल भजन सांगताची पुरंदरदास भजन तांगेल भजनेंत कसं सांगिल्लें आसा हे भगवद्गीते सार सांगिल्लें आसा तांणी पुरो इतलो ऑस्टेरिटी घेवन आमकां एकदम चंद रितीर सुलभ रितीर आमकां मना वचता तशी आमकां वेदाचे ज्ञानाची सार कोण दिलेलें आसा ते आमी उपयोग करनाशी आमकां ते पणस जावपा म्हणून आमी बेसताची तशें करचें ना म्हणून सांगिल्लें आसा आनी आमी उपदेशामृतय आयकलेलें आसा तंतू कशी पुरा सांगिल्लेलें आसा ते आमी उपयोग करता म्हणून सांगिल्लें आसा तशी 46 श्लोका कर्मकांडा विशय हांगा एंड जाता 47th श्लोकांत
कर्मण्यवाधिकारस्य मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू माते संगोस्त्व कर्मणे म्हणून सांगितलं देवान. हे एक इम्पॉर्टंट श्लोक आमगे लायफान बदल प्रॅक्टिकली अप्लाय करता. म्हणून हे श्लोकांतूच आमकां निष्काम कर्म योग विषय कळता. देव कसं म्हणता अर्जुनाक, कर्मण्यवाधिकार असत तुगेले राईट्स, तुका राईट असत, तुगेले अधिकार असत, तू कर्तव्य करचे, तू त्या ड्युटी करू काचीची. मा फलेषु कदाचन जाल्यार यू आर नॉट एंटायटल्ड फॉर द रिझल्ट. तुका कंट्रोल ना की ते रिझल्ट तुका मेळटले, तूच तू त्या रिझल्टा भागीदार असतले, ते तुवें आतां नाची ना. तू ते कंट्रोल करचे जायना आनी सांगचे जायना की म्हाका असल फल जावका, म्हाका तसल फल जावका म्हणून. यू आर नॉट एंटायटल्ड फॉर द रिझल्ट म्हणून. मा कर्मफल हेतुर्भूत म्हळ्यार यू आर नॉट द कॉज ऑफ द रिझल्ट. हांव केल्लें म्हणून आमी लेख चिकेत नाही जाल्यार तांतूं विंगड कितले फॅक्टर्स असताची, आमकां 100 कटले फॅक्टर्स असता, आमकां खबर नासता. आमी फूल घालून तुच्या वताची आनी आमकां दिसता आमी फूल व्हड चंद हार कोण देवा अर्पण केलें म्हणून. जाल्यार फूल हे नैसर्गा दुखून मेळटा. एक कोणके आम फ्लावर पर्सन आमकां येवन घरा येवन ते डिलिव्हरी करता. कडे आमगेले सूत असल्यार मात्र आमी ते बांदूं येता आनी देवान कृपा दृष्टी केल्यार, देवान अनुग्रह असल्यार मात्र ते आमी देवा घालयता म्हणून आमकां पत्त आसता. जाल्यार आमी लेखताची आमी कंट्रोलर, आमगे निमित्त जाल्लेले म्हणून. हे सांगताना आमकां एक माताजी आशिल्ली, तिणें सांगिल्लें तांगेलो अनुभव की राधानाथ महाराज आसा पळय, तांणी एक भक्तिवेदांत हॉस्पिटलाक गेलेली खंय मिरा रोडांत. थंय एक एकदम वरिष्ठ माताजी बेडरिडन जावन आशिल्ली. तिणें सांगचें आशिल्लें खंय महाराजाक की ना महाराजात म्हाका जायना, पुरा इतले नळ, इतले पुरा पायप्स घाला म्हागे बॉडीन तूं, आनी म्हाका रापच नाका, म्हाका आयुश्य नाका न्ही, आनी म्हागे सुन्नेक धुवांक अशें म्हाका पळोवन म्हाका लायकय जायना, म्हाका देवान पट्टनी व्हरका, म्हाका काय बाद जावचें ना, तांकांय बाद जावचें ना. जाल्यार महाराजान कसं म्हणलें, यू आर नॉट द कंट्रोलर. तू कशी राबता, तुगे जीवन कशी व्यतीत करता ते तुगेल हाता आसा. जाल्यार हाव यू लिव्ह युअर बॉडी ते तुगेल कंट्रोलाना. यू कॅन डिझायर बट यू कॅनॉट डिमांड म्हणून. ताका आमगेल हाता कसं ना. सो वी आर नॉट द कॉज अँड वी आर नॉट एंटायटल्ड फॉर द रिझल्ट. आमी आमगे कर्तव्य प्रवाह करपाची, निष्काम कर्मयोग करता म्हणून देवान सांगिल्लें विथ डिटॅचमेंट. म्हळ्यार आमी कसं जे सेव करताची ते विदाउट अटॅचमेंट देवा समर्पण करता. देवा तुगेलें नांव काण केल्यार ते यज्ञ जाता म्हणून सांगिल्लें. तशी ह्या श्लोकात हांगा सांगिल्लें देवान. आनी मुखारी विकर्म योग, अकर्म, नित्य कर्म, काम्य कर्म, हाजी एमर्जन्सी ड्युटी हाजे विशय देव अर्जुना सांगताची. आनी इकडे मुखार 48 श्लोकान देव सांगताची की तुगेले कर्तव्य करी इन द मूड की तू सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड कनेक्शन करतास आनी हे अटॅचमेंट सोडी आनी तुका सक्सेस मेळत की फेल्युअर मेळत म्हणून त्या लेखू नका. इक्विपॉइज्ड राब तेदन मात्र ताका रियल योगा म्हणटाची म्हणून. अशी हे 48 श्लोकान तू देवान सांगिल्लें. कडेक 49, 50, 51, 52, 53 हे 49 श्लोकांत अवरम कर्म विषय सांगिल्लें. म्हणजे नाक्कसील पुरा काम करू नका, कर्म करू नका, म्हणजे एबॉनिबल ऍक्टिव्हिटीज आस पळय त्या पुरा करू नका, ताजे देखून दूर राब म्हणून. इवन सकाम कर्म योगा विषयी दूर राब, निष्काम कर्म योग करी म्हणून सांगता देव. आणि 50 तू बुद्धी योगाचे बेनिफिट्स दितासाचे की फिक्स्ड अप इंटेलिजन्स असल्यार तुगेले एकाग्र चित्त, 1 पॉइंटेड अटेन्शन असल्यार कसं जाता तुझे कसं काम करता ताका गुड रिएक्शन आणि बॅड रिएक्शन काय नासता म्हणून देव सांगता ताका. कित्याक तुका ताजेर अटॅचमेंट नासता म्हणून. आणि 51 श्लोकान तू देवान बुद्धी योगा विषयी सांगिल्लें. 51 श्लोक की आमी कशी हे बॉन्डेजा दुखून बुद्धियोग यूज करून आमी हे बॉन्डेजा दुखून कशी भायर पडयत म्हणून तू सांगिल्लें. ते सांगताना फ्री बॉन्डेज फ्रॉम द सायकल ऑफ बर्थ अँड डेथ म्हणून हांव सांगिल्लें. 53 श्लोक. एक मिनिट हांव पेज सुदिता आसलें खंय आसा म्हणून. हरे कृष्ण. 49 to 53 श्लोक म्हळ्यार आमी सहनशील जावन निष्काम कर्म योग करता तेदन मात्र हे कर्म बंधना दुखून मुक्त जाताची आणि सायकल ऑफ बर्थ अँड डेथ दुखून वरी आमी बॉन्डेज दुखून फ्री जाताची म्हणून सांगिल्लें. निष्काम कर्म योग केल्यार हे सांगताना म्हागे जे शिक्षा गुरु आसा हरग्रेस राधाराणी माताजीने केन्नाय आमकां एक उदाहरण दिवचें. निष्काम कर्म योग म्हळ्यार कसं न्ही म्हणून आनी कशी तू हे भवसागरा दुखून पार पडचे कशी तू प्रयत्न करता म्हणून. आमी इमॅजिन करा म्हणचे तिणें की आमी
10 गॅलन ऑफ वॉटर उद्दा ते हूण करच्या दवरला ते 10 गॅलन ऑफ उद्दा म्हळ्यार कसं नाही आम्ही कर्मा फल जन्म जन्मांतर दुखून साठिलेलं पळय ते आम्ही कर्मा फल ते उद्दा ते आमकां इवॉपरेट करता ते इवॉपरेट म्हळ्यार भाष्प करचे खातीर तो उज्ज जावका ते उज्ज कितले व्हड लायला आमी खाली आम्ही दामोदर आरती करताना एक वाती लायनाच्यो देवाक तितले सान लेकार आम्ही एक वाती जळून दवरल्या त्या वातीन आम्ही इतले 10 गॅलन सुद्धा भाष्प करेत की भारी कष्ट आसा जाल्यार कसं करेत आम्ही कर्मफला दुखून मुक्त जावका जाल्यार निष्काम कर्म योग करता विदाउट अटॅचमेंट देवा समर्पण कोरनु आमगेल कर्तव्य म्हूण लेखून समर्पण देवा कोरनु ते केल्यार आम्ही ते हे सिन आणि त्याचे भागीदार जायनाची म्हणून अशी तांणी सांगिल्लें आसा जाल्यार ते तोगूच उज्ज कशी व्हड करेत ते व्हड जाल्यार मात्र न उद्दा भाष्प जातले ते कशें करेत मात तांणी सांगला की भक्ती कोरनु म्हणून भक्ती केल्या निमित्त देवाले ते उज्ज हगूर व्हड जातले आणि भक्ती करच्याक देवान कसन केलेलं आसा आमगेल खातीर हे 12 म्हयन्यांतू नमुनवार आमकां देवान ऍक्टिव्हिटीज दिलेले आसा कशी आमी देवा उडगास करेत म्हणून पुरुषोत्तम मास अधिक मासांत तुमी अति उत्तम सेवा करून भक्ती करेत देवाले आणि हांगा संत महात्माले आविर्भाव तिरुभाव दिवस येता तांगेल विशेष जावन गुणगान करून आम्ही तांकां सेवार्पण केल्यार ते देवा सेवार्पण जाल्यार म्हणके जाता तशी करेत आता श्रावण मास चलता आसा विशेष जावन तुळसी महात्म्य तुळसीक आराधन केल्यार ते देवा पावता तशी भक्ती वाडवयत कार्तिक मासांतू दामोदर मासांतू पुरुषोत्तम मासांतू अशी नमुनवार देवान देवा उर्गास पदे पदे येवच तशी आमकां भक्ती वाडोवच तशी योग दिलेलो आसा ते आमी स्वीकार करून भक्ती वाडोवका म्हणून माताजीन सांगचे ताका ते भक्ती वाडता जावं ते उज्ज व्हड जाता हांगा आमी कर्माफल वचून निष्काम कर्म करून उद्दावे उण जाता आसली जाल्यार एक वयर दुखून उद्दा पडता आसल्यार कसन प्रयोजन उद्दा हांगा दुखून वतास वय उज्ज आमगेल भक्ती करून आमी व्हड केला वय जाल्यार वयर दुखून कॉन्स्टंट उद्दा पडता आसत मग कॉन्स्टंट निगेटिव्ह थॉट्स आसता आमगेल मनांत ते ईर्ष्या क्रोध द्वेष ते पुरा पडता आसल्यार कसन फायदा ते पडच्या ना त्याच खातीर आमी कसं करता एक प्लेट धंपुका म्हणून सांगता माताजी प्लेट धंपिल्ले निमित्त कसन जाता ते उद्दा पडना आणि ऑटोमॅटिक उद्दा हे जाता म्हणून तर त्या प्लेटा अर्थ कसं नाही एक 4 गुण आमगेल्यांत आसता म्हणून सांगिल्लें आसा ते 4 गुण म्हळ्यार क्षमस्व भावना सहनशीलता नम्रता आणि कृतज्ञता हे करून आमी निष्काम कर्म योग केल्यार आमी हे बॉन्डेज ऑफ सायकल ऑफ बर्थ अँड डेथ दुखून फ्री जातली म्हणून सांगिल्लें आसा अशी देवान वरी अर्जुनाक हे बुद्धी योग विशय सांगिल्लें आसा आणि 52-53 श्लोक पावताना देव सांगता कोण निष्काम कर्म योग करून अचला बुद्धी हे दवरनु व्यवसायत्मक बुद्धी दवरनु कोण भक्ती करत की देवाले तो हे स्टेजारी लिबरेटेड स्टेजार असता अचला बुद्धी असता तागेले स्थितप्रज्ञ जाता तो म्हणून देवान सांगिल्लें आसा म्हळ्यार ही तागेले इंटेलिजन्स फिक्स्ड अप असता आणि जीवन मुक्त स्टेजार असता तो म्हणून देव सांगताची आणि 53 नंतर 54 दुखून 72 श्लोक तना देवान स्थितप्रज्ञा विशयीची आमकां सांगून दिलेलो आसा आणि अर्जुने निमगिता देवा तशेंच स्थितप्रज्ञ म्हळ्यार कोण म्हणून ताकाची तागेल 54th श्लोकांत अर्जुन कृष्णाक एक प्रश्न निमगिता 4 प्रश्न निमगित तो देवाक प्रज्ञा म्हळ्यार हांगा इंटेलिजन्स स्थितप्रज्ञाले सिम्पटम्स कसन देवा म्हणून दोन्ही प्रश्न निमगिता तो कशी उलयता म्हळ्यार तो हे सुख दुःख द्वंद्व दुखून तो कशी रेस्पॉन्ड करता ताका म्हणून आणि तिन्ही प्रश्न निमगित तो देवा तो सेन्स ऑब्जेक्टचा दुखून सेन्सेसा कशी दूर दवरता म्हणून म्हळ्यार इंद्रिया दुखून इंद्रिया भोग करची वस्तू दुखून तो कशी रिस्ट्रेन करता कशी दूर दवरता म्हणून आणि 4 प्रश्न अर्जुन निमगिता हाऊ डज ही रिस्पॉन्ड टू सेन्स ऑब्जेक्ट म्हणून हे आन्सर दिवच्याक स्थितप्रज्ञा विषय 54 दुखून अराउंड 72 श्लोक देवान स्थितप्रज्ञा विषयी सांगून दिलेले आसा अर्जुनाक 55 श्लोकांत श्री भगवान उवाच म्हणून सांगिल्लें आसा देव सांगता स्थितप्रज्ञा कसं न कोण तागेले मना दुखून पुरा जे इच्छा आसा प्रकट जावचे आसा ते पुरा ताणें गिव अप केलेले आसा म्हणून गिविंग अप ऑल मटेरियल डिझायर अरायझिंग फ्रॉम द माइंड म्हणून आणि तो सेल्फ सॅटिस्फाईड आसा ताका आत्माराम म्हळेलें आसा देवाकाय आत्माराम म्हळेलें आसा बिकॉज ही इज सर्विंग द सेल्फ सॅटिस्फाईड ही इज सेल्फ सॅटिस्फाईड म्हणून कित्याक म्हळ्यार तो देवाक सेवार्पण करता आसत देव कोण आत्माराम ताका तो ताका कसं मेळटा सेल्फ सॅटिस्फाईड आसता म्हणून आणि ते खंयच्या भावनांत करता आसतो दासत्व भावनांत
मग हांव देवाल कृष्णाक दास म्हूण त्या भावनार तो देवाक सेवार्पण करता असं म्हूण जेवेरप स्वरूप होय नित्य कृष्ण दास त्या दासत्व भावनान सेवा तो सर्व्हिस एटिट्यूडान तो देवाक हे करता असं म्हूण तसल मनशाक आत्माराम म्हणटा जेणे तो स्थित प्रज्ञ जावन असो म्हणून देव ताका अर्जुनाक सांगतात. 56th श्लोकांतू अर्जुन निमगिता सेकंड प्रश्न निमगिता की त्यांनी कशी रिस्पॉन्ड करताच ड्युअलिटीजाक म्हणून ड्युअलिटीज म्हळ्यार हांगा सुख दुःख हे कशें तो रिस्पॉन्ड करता स्थितप्रज्ञ म्हणून तेन्ना देव सांगता स्थितप्रज्ञ मनुष्य मन आदुकून डिस्टर्ब जायना कसं नाही सुख आयल्यारी अति हर्ष वायू जायना दुःख आयल्यारी मिसरीज आयल्यारी तो डिस्टर्ब जायना तो डिप्रेशनार पण ताका तो ठस्त पळयता तो आणि तितलं मात्र नाही वीत राग भय क्रोध हांतू दुखून वरी तो फ्री जावन असता म्हणून अशी स्थितधीर मुनी म्हणून सांगितलंस अचला बुद्धील विषय देवानं स्थितप्रज्ञा विषय हांत अशी सांगितलंस. 57th श्लोकांतू देवान सांगितलंस आम्ही षडगोस्वामी अष्टकम आयकताच नव्हे तांतू बद्दलची स्थितप्रज्ञा मग षडगोस्वामी आणि स्थितप्रज्ञ जावन आसलीच कशी कळता की त्या मारी त्यांनी धीर अधीर जनावट लोकप्रिय जावन आसलीच तांक कोणावेर द्वेष नासिलो अशी नाही की तांक खंयचे ऑब्जेक्ट या खंयच्या मनशावेर अति प्रीती असेल कोणावेर चढ प्रीती ना द्वेष येना आणि त्यांनी समदर्शन जावन सगळ्यांक पळयत असेल तांगेली एक इच्छा आशिल्ली की शास्त्र कसं नास ते इझी रुपारी जना वांटुका देवा प्रीती पात्र कोरनु जन्म मृत्यू जरा व्याधी हे सायकल दुखून पार पडून देवाल धामा व्हरका म्हणून हेची स्थितप्रज्ञ जनाले हेची एक क्वालिटीज असता म्हणून सांगितलं असं तांणी सुहृदम सर्व भूतानां सगळ्याले तांकां कंपॅशन असते तांणी एक फातरा म्हणके तांगेले हार्ट तितले घट्टी नासते तांक सगळ्यांकय प्रीती आस सेल्फ सेंटर्ड ना तांणी सेल्फिश ना जाल्यार तांणी मटेरियल अटॅचमेंट ना म्हणून सांगितलं तांकां कोणा हेंचे विशयावेर अटॅचमेंट ना म्हणून अशी स्थितप्रज्ञा विषय हांगा 57 श्लोकांतू देवान सांगितलं. 58 श्लोकांतू कृष्णाक अर्जुन निमगिलेलो थर्ड प्रश्न की देवा त्यांनी स्थितप्रज्ञा सेन्साक म्हळ्यार इंद्रियाक नियंत्रण कशी करताची म्हणून तेन्ना देवान कूर्म म्हळ्यार कासवाचे एक उदाहरण दिल्लेलं सांगा की कासव पळया केदने जंगलांतू तुम्ही पळोवन आसच्या पुरो कसने जनावर ताजे लग येताना ऑटोमॅटिक कासवाल मात्ते आंग पुरो भितर वतके ते एक स्पॉन्टेनियस नॅचरल ऍक्टिव्हिटी तागेले की केदन कसने पळयता भय जावन आसतली वस्तू ऑटोमॅटिक तागेले पुरो भितर वता म्हणून अशीची स्थितप्रज्ञ जन तांकां ते एबिलिटी आसा सेन्सेस कंट्रोल करता ऑटोमॅटिकली तांणी तांगेले सेन्सेस एक कंट्रोल करून ते भितर घालताची म्हणून हांगा सांगिल्लें आसा जाल्यार हाजे आमकां प्रॅक्टिकल एप्लिकेशन आमकां कसं कळटा 58 श्लोकारी की ट्रेनिंग अवर सेल्फ टू अवॉइड मेंटल पॉट होल्स म्हणून की आम्ही केन्ना मार्गार चमकता पळय आमकां इजिली कळतात पावसाळी सिजनांतू मस्त पावस पडून आसता थंड जावन आसता तेन्ना चमकताना आमकां आम्ही फिजिकली आमकां कळटा आमकां सांगता म्हणना अरे वयर थंड आसता म्हणून ऑटोमॅटिकली आम्ही कसं करता त्या थंडा दुखून अवॉइड जावन विंगड वाटेर चमकता तर त्या स्पॉन्टेनियसली जाता तशीच आम्ही मेंटल ट्रेनिंग वरी स्पॉन्टेनियसली करपा म्हणून सांगितलं आसा ते स्पॉन्टेनियसली कशें जाता सेन्सेस कंट्रोल करचे आमकां ओनली थ्रू प्रॅक्टिसिंग अँड प्लॅनिंग देवार भक्ती करचे आनी ते प्रॅक्टीस करता आणि मेंटली आम्ही ते प्लॅन करता की कशी आम्ही इंद्रिया दुखून इंद्रिय भोग वस्तू दुखून ते कंट्रोल करत आम्ही सेन्सेसाक म्हणून हांवें सांगिल्लें आसा. 59 श्लोकांतू देवान सांगिल्लें आसा इच्छा प्रबळ असता वही डिझायर असता बट स्थितप्रज्ञ जन कसं करताची तांगेली पुरा इच्छा देवाल बगे घालताची आणि तेच ते हायर टेस्ट म्हणून तांकां गोत आसता आणि त्यांनी भक्ती सेवा अर्पण करताची तशीची गुरुवर्याल आयकून त्यांनी भक्ती योग करताची म्हणून देवान हांगा एक सान रुपार ताका भक्ती योगाचे इंट्रोडक्शन दिलेलं आसा. 68 श्लोकांतू देवान सांगिल्लें आसा की स्थितप्रज्ञ मनुष्य हे आसता आणि भारी दुर्लभ असताची त्यामुळे इंद्रिया प्रबळ असता सेन्सेस आसता आनी फोर्सफुली ते मनाक धरून व्हरता ताकाची स्थितप्रज्ञ मेळचे भारी दुर्लभ आसता म्हणून. आणि 61 श्लोकांतू देवान सांगिल्लें आसा केवळ आणि केवळ भक्ती कोरनू भक्ती योग कोरनूची सेन्सेसाक कंट्रोल करत म्हणून देवान सांगिल्लें आसा. हे उदाहरण दिताना प्रभुपाद स्वामीन अंबरीश महाराजाले तुम्ही पळोवं अंबरीश महाराजा विषयी सांगिल्लें आसा आणि ते श्रीमद भागवतमा दुखून प्रभुपादान भारी चंद्रुपारी कशी अंबरीश महाराज तांणी तांगेले 5 सेन्सेस कशी डेवटेल केलेले आसा सेन्स कंट्रोल केलेले कशें आसा देवाल बघेन तांणी कशें तांगेले
अटॅचमेंट डिझायर मन बुद्धी कशी त्यांनी देवाल बघे घालेल असं म्हणून प्रभुपाद स्वामींनी सांगितलं असं की अंबरीश महाराज कसं करता त्यांनी तांगेल मन त्या देवाल चरणारा बिंदांतू गडून असतखे तांगेल जीव हा देवालय गुणगान करच्यांतू असतखे तांगेल कान देवाल कथा कृष्ण अच्युत कथांतू मग्न असताखे दोळे देवाल चंद्र अति सुंदर विग्रह पळच्यांतू घालवेताखे त्यांनी आणि हात पाय हरिनाम संकीर्तन करच्यांतू वैष्णव सेव करच्यांतू पाय पडच्यांतू आणि देवस्थान मार्जनम क्लीन करच्यांत त्यांनी घालवेताखे अशी 5 सेन्सेस त्यांनी डवटेल केलेलंच कृष्णा बघेन तुम्ही आणि तुम्ही 4 कुमार असं ब्रह्मा देवालय पूतू तांगेले उदाहरण घेवेत त्यांनी देवा भक्ती करनेसील पुढे जाल्यार कितें त्यांनी वैकुंठ लोकार वत्ताच देवा मेळच्याक तेदना केवळ मात्र तुळशीची परंबळ हुंगूनूच पळय तांकां देवाल वटू एक आकर्षण जातके तुळशी परंबळ हुंगूनूची आणि त्या देवाल भक्त जाताची म्हणून म्हणजे एक सेन्सस वरी आम्ही डवटेल कोण देवाला गेल्यार कितलो व्हड लाभ आसा म्हणून कळत आमकां ताकाची रियल ग्रॅटिफिकेशन टू सेन्सस इज कृष्ण कथा अँड कृष्ण सेवा म्हणून सांगिल्लें आसा आणि हायेस्ट एक्सप्लेनेशन ऑफ स्थित प्रज्ञे म्हळ्यार कोण देवाल भक्त आसा कोण कृष्ण भावानामृतांत आसा तांकां स्थित प्रज्ञे म्हणून देवान हांगा अर्जुना सांगिल्लें आसा 62 आणि 63 श्लोकांतू एक पतन जावची कशी अनकंट्रोल माइंड असल्यारी मन पकणे कंट्रोल नासल्यारी कशी एक मनशाले पतन जाता कशी तो फॉल डाऊन जाता म्हणून देव हांगा सांगता आसाची कसं म्हणताची ध्यायते विषयां पुंसा म्हणून केदान आमगेल सेन्स आम्ही मन सेन्स ऑब्जेक्ट आवेर इंद्रिया भोग करचे विषयारी आणि ते वस्तू वयर आमगेल मन कॉन्टेम्पलेट करता असता तेदान कसं जाता अटॅचमेंट डेव्हलप जाता संगस्ते शुपजायते म्हणून कडे काम क्रोध डेव्हलपमेंट जातखे काम क्रोध मोह जाऊन जातरी कडे क्रोधा बी जायते क्रोधम भवती सम्मोह कडेन मात त्या क्रोधांत भोर नसता त्यांना असं की तोंड आयल्या उलयताची बुद्धी स्थिर नासता बुद्धी विनाश जाता म्हणून देवान हांगा सांगिल्लें आसा तशी कशी पळय सिस्टर कन्सर्न आसाची एका नंतर एक एक फेट जाता वता म्हणून ताका अनकंट्रोल माइंड भारी खतरनाक आसा ताका केन्नाय कंट्रोल करता ताका मनाक स्थिर करता म्हणून सांगिल्लें आसा ताका अनकंट्रोल माइंड इज व्हेरी हार्मफुल ताका मेडिटेशन करून देवाल बगे आलोचन करताना आमी ते कंट्रोलार हाडयता म्हणून सांगिल्लें आसा हाजे विशयी सांगताना क्रोध हे सगळ्यांक येता कोण कोण मनांतू क्रोध कोण घेताची कोण कोण उल्लोन क्रोध करताची जाल्यार क्रोध सगळ्यांक येता कोप सगळ्यांक आसा जाल्यार अशी म्हळेलें आसा कशी लक्ष्मणाक रामानुज म्हळेलें आसा रामाला तो अनुज तशीची हांगा क्रोध आणि लोभ हाकस पळय कामानुज म्हळेलें आसा आनी भाव के दोग जण ताका खंय काम क्रोध लोभ आनी प्रवट्टू असताची म्हणून अशी सांगताची केदान आमी भक्ती करताची देवाल विशय करच्या लागता पळय मस्तू कोप येता म्हाका तात्तवळी कोप येता पूण कोप येनासिल म्हणून माताजी आत्ता जाल्यार पळय उलयलो तर हांव कोपता आसता ते कशें हांव उण करीत म्हणून सांगताची ताजे अर्थ कसं न्हय खूप फूड आशिल्लें जाल्यार आमी ते आमकां चॉयस आसता कोपच्या ना म्हणून आमकां गोत नाशिल्लें म्हळ्यार अशें उदाहरण दिवच्याक एक धोती धवी धोती री काळे एक स्पॉट पडल्यार आमी पटकन ताका आयडेंटिफाय करता हांगे काळ स्पॉट आसा म्हणून धोती काळी आसल्यार ते काळे स्पॉट आमकां दिसतले की ना तशीची आमी पूण क्रोधांतू आसता आसलीची तेन्ना आमकां क्रोध करता आसा म्हणून आमकां कळना आमगे मना ईर्ष्या आसा द्वेष आसा कोणा विशयी म्हणून आमकां कळना जाल्यार आमी देवाल बगे कितें करताची तेन्ना आमकां करता कळचें लागता की हे क्रोध एक चॉयस एंग्री करचे कोणाल वेरी द्वेष करचे हे ना आमकां आमगेले एक ते चॉयस आसा आमी ऑब्जर्व करत आमगेली हे क्वॉलिटी आनी मागशे वचयत म्हणून आमकां कळटा ताका अनकंट्रोल माइंडांतू हे पुरा जाता म्हणून देवान सांगिल्लें आसा चेतावणी दिलेली आसा माइंडा कंट्रोल दवरता म्हणून मेक माइंड द ग्रेटेस्ट डिवोटी ऑफ कृष्णा म्हणून सांगिल्लें आसा आमी सांगता पळय मन तू भजले राम नाम मनाका उपदेश दिताची की तू मन तू भजले राम नाम ताका मना कंट्रोल करता नसल्यार अशें पुरा जाता म्हणून देव सांगताची 64 श्लोकांतू 4 प्रश्नाक स्थितप्रज्ञा निमगिलेल्या देवान त्या अर्जुनाक देवान सांगिल्लें आसा तो निमगीत न्हू अर्जुन स्थितप्रज्ञे रिस्पॉन्ड कशें करता सेन्स ऑब्जेक्टा खातीर तेन्ना देव सांगता तांणी राग द्वेष दुखून फ्री निर्मुक्ता जावन आसाची तांणी दुखून मुक्त जावन आसाची आनी तांणी एक नियम पालन करताची देवाल प्रसाद करताची आनी देवाल दयेना म्हणून निर्भर आसताची म्हणून सांगिल्लें आसा ताका स्थितप्रज्ञे म्हळ्यार कसं न्हय
कोण तेगेल सेन्सेस रेग्युलेटेड मॅनरान यूज करता, कोणाल माइंड कंट्रोलार आसा, आणि कोण राग द्वेष दुखून फ्री आसा ताका स्थितप्रज्ञ म्हणून देवान हांगा सांगिल्लें आसा. 65th श्लोकांत देव सांगता, खाली मगेल दयेनाची, देवाल दयेनाची हे पुरा डिझायर डिस्ट्रॉय करता, आणि खंयचे ना देवाल अहेतुकी कृपा जावकाची, देवाल कृपा दृष्टी जावका म्हणून देवानच हांगा सांगिल्लें आसा. 66th श्लोकांत आमकां म्हळ्यार अर्जुनाक देव सांगताची की कोणाल बुद्धी कृष्ण भावनामृतांत ना, कोणाल बुद्धी स्थिर ना, तांगेले मन स्थिर ना आसता. मन स्थिर ना आशिल्ले निमित्त कशें जाता, सुख हे मेळना आणि हॅपीनेस आणि शांती वे मेळना म्हणून ताका हे पुरो रिलेटेड आसा. हू इज नॉट एंगेज्ड हिज बुद्धी इन कृष्ण कॉन्शियसनेस, देर इज नो स्टडी माइंड, नो इंटेलिजन्स, नो पीस अँड नो हॅपीनेस. 67th श्लोकांत हे 67 आणि 68 श्लोकांत हेच विशयाची मुखारी सांगिल्लें आसा की कशी एक इंद्रिया आमगेली प्रबळ जावन एक सेन्स ऑब्जेक्ट आमी ग्रॅटिफिकेशन करचे लागताची, कशी आमी एक एक रिलेटेड जावन ते माइंड फोकस करता रोमिंग सेन्सेसा वयली ते कंट्रोल करचे भारी कश्ट आसा, आणि ते कंट्रोल करता रेग्युलेट करता आमी सेन्स म्हूण हांतू इंद्रियाणाम ही चरता म्हणून सांगिल्लें आसा. त्यामुळे कसं न्ही, वी शूड वॉच अवर माइंड अँड सेन्सेस. हे उदाहरण दिवच्याक आमी पुराजन ऋषिकेशा गेलेले आसाच. ऋषिकेशा गेले तेन्ना ते आमी राफ्टिंग म्हणून एक वॉटर स्पोर्ट आसा ते करताच. ते वॉटर स्पोर्ट्स करताना कसं जाता, रॅपिड जाता, व्हड पाळ येताच, आमी बोट तांतू बसून आसता, मनान तू एकदम भंय करता जाल्यार ते गंगेर माता दये निमित्त पार पडताच. ते रॅपिड्सा बसिल तेन्ना तो इन्स्ट्रक्टर सांगता व्हड पाळ येतले आणि तुम्ही बोट मुखार वतले जाल्यार तुम्ही भिवका म्हणना, तुम्ही कसं करका नुत बेसका, हातपाय मारन अनावश्यक कसं नाही करका म्हणना. ते पाळ एंड जातरी बोट उलटा जावच्या पुरते बोट समजावन तुम्ही समजावन हगूर मुखार वतलीची म्हणून. हाजे अर्थ कसं नाही, भोग इंद्रिया करचे, विषय भोग वस्तू सेन्स ऑब्जेक्ट आमगेले येद्र हाकड तकड वत्ता आसतले जाल्यार आमी ते भोग करका म्हणून ना, आम्ही वी कॅन वेट अँड ऑब्झर्व म्हणून सांगिल्लें आसा. वी हॅव टू वेट अँड ऑब्झर्व म्हणून. आणि भागवतामान तू कोणाल सेन्स ग्रॅटिफिकेशन जावन कोण हाकड ताकड गेलेले तांगे इंद्रियाचे हे जालेले आसता, उदाहरण दिलेले सौवर्य मुनिले, विश्वामित्र मुनिले म्हणून. जाल्यार हांत कसं जाता, हांत 5 एक्झाम्पल दिलेले आसा कशी एक वरी इंद्रिया आमगेले सेन्स ऑब्जेक्ट ग्रॅटिफाय करच्या वता रोमिंग सेन्सेसान थंत वता तेन्ना कसं कसं पतन जाता म्हणून सांगिल्लें आसा. फर्स्ट एक्झाम्पल दोळे खातीर दिलेलें आसा. पतंगा म्हळ्यार एक सान एक मूज आसता पळय, तो उज्जे पळोवन ताजे लागीं वतके अटॅचमेंट जाता ताका आनी तो तागेलें पतन जाता म्हणून सांगिल्लें आसा. कडे एक सान एक मोवा मूस ते कमळा परंबळ हुंच्या वतके आनी हगूर ते एक फूल ट्रॅप करता ते खाली परंबळान तुची एक सेन्स तागेले रोम जाता आसा. तशी एक सेन्स ऑब्जेक्टा खातीर रोम जालेले निमित्त तागेलें पतन जाता म्हणून सांगिल्लें आसा. एक जिंके तो कसं ताका ट्रॅप करता जाल्यार हंटर कसं करता, लायक कोण मुरळी वाजीत ते ऐकून त्या ध्वनीनाची कान्नाची ते लगलगी वत आणि तशी तो ट्रॅप जाता म्हणून सांगिल्लें आसा. आणि फिशेस हे मासोळी आसा पळय तांकां ट्रॅप करता जाल्यार कसं करता, एक कसं पूण खाद्य पदार्थ घालून ते एक हाका तो घालता आणि तशी ते मासोळी खावच्या येऊन ते ट्रॅप जाता म्हणून सांगिल्लें आसा. आणि हस्ती वेरी एक्झाम दिलेलें आसा. सेन्स ऑफ टच म्हणून आम्ही आईज पळयले, इयर पळयले, नोज, सेन्स ऑफ टच. एक हस्तीक ट्रॅप करता जाल्यार कसं करता हंटरान, काय ना एक मादा हस्ती आस पळय तिका स्पर्श केला पुरते एक हस्तीक मेल हस्तीक त्या कोरून जातरी तो कसं की एक जात खंय आणि त्या फिमेल आस पळय मादा हस्ती मागशी धांवता धांवता तो ट्रॅपान पळोवन तागेलें पतन जाता म्हणून सांगिल्लें आसा. तागेलें आमगेली इंद्रिया कंट्रोल करची कितली इम्पॉर्टंट आसा म्हणून आमकां कळटा. उपदेशामृत आम्ही ऐकलेले आसा, वाचो वेगम म्हणे पळय ते आम्ही बद्या जिवनांत उदाहरण करता. ताकाची उधर आणि उपस्थची हे मेन हाजे निमित्त पतन जाता म्हणून सांगिल्लें आसा. जिवेर लालस होय इति उति धोय शिष्णुदर पारायण कृष्ण नाही पाये म्हणून सांगिल्लें आसा. म्हळ्यार आमी कितले एफर्ट्स करचे. आता मटका आसा पळय जे मातयेचे मटका ताका एक सान एक होल आसलारी तांत कितले उद्दा भरलारीची ते एक सान वाटत आसले ते उद्दा पुरा वता. तशें आमी कितले एनर्जी घालून आमी सेन्स कंट्रोल करूया आनी आमगेले हे मन हाकड ताकड विचलित जायना अशी पळयल्यार खंयचे एक इंद्रिया खंयचे एक भोग करचे वस्तून एक हे जावन प्रबळ जावन आसल्यार
आम्ही पुरा एनर्जी एक्झॉस्ट जाता म्हणून सांगितलंस. ताका वी हॅव टू रेग्युलेट अवर सेन्सेस, वी हॅव टू कंट्रोल अवर माइंड म्हणून सांगितलंस. देवान 68 श्लोकांत तू एक समराईज केलेलं आसा. स्थितप्रज्ञ म्हळ्यार कोण? कोण तागेले बुद्धी स्थिर दवरलेलस आणि स्पॉन्टेनियसली अस पळय नॅचरली तो रिस्ट्रेन करता तागेल इंद्रिया भोग विषय भोग करता असेल वस्तू दुखून म्हणून. जाल्यार आम्ही स्थितप्रज्ञ नाही, आम्ही प्रॅक्टिसिंग स्टेजार आसाची. पडतली आम्ही जाल्यार आम्ही ह्या प्रॅक्टिस सोडच्या ना म्हणून देव सांगता आसाचे आमकां. 69 श्लोकांत तू देवान स्थितप्रज्ञा विशीं कसं म्हणलेलं आसा. तांणी केन्ना जागृत अवस्थेर आसा खंय तांगेली बुद्धी हे आत्मावेर केंद्रीत आसा आणि ताजे निमित्त तांणी एक सुख अनुभव सिद्ध आसाची आणि तांणी केन्नायची एक जागृत अवस्थेर आसाची. जाल्यार मटेरियलिस्ट इंटेलिजंट पर्सन आसा पळय तागेल खंय मन आनी हे बुद्धी केंद्रीत आसा सेन्स ऑब्जेक्टान ताका दिसता तो खुशेर आसा म्हणून संतुष्ट आसता म्हणून. जाल्यार घड भितर ते पॉयझन जावन लॅमेंटेशन आणि बिविल्डरमेंट येतल्याची म्हणून देवान सांगितलं आसा. अशी स्थितप्रज्ञा विषयी 70th श्लोकांत देवान सांगितलं आसा. स्थितप्रज्ञ म्हळ्यार कोण? तो असलो एव्हर फ्लोईंग अँड नेव्हर फ्लडिंग म्हणून सांगितलं आसा. म्हळ्यार तुम्ही समुद्रांत पळोवन आसच्या पुरो मस्त पुरो नदी मेळना ताची व्हडड नदी मेळटा समुद्रा भितर. तर समुद्रा केन्ना फ्लड येवचे पळयला हांवें ते फ्लड जायना समुद्र. म्हळ्यार इनवर्ड फ्लो जाता जाल्यार आउटवर्ड फ्लो केन्नाय जायना म्हणून. आउटवर्ड फ्लो केन्नाय जायना म्हणून सांगिल्लें आसा. ताजे अर्थ कसो न्ही की डिझायर फ्लो स्थितप्रज्ञान तो डिझायर फ्लो जाता जाल्यार ते आउटवर्ड फ्लो जायना म्हणून. कामी म्हणून सांगिल्लें आसा. ही इज नॉट द डिझायरर ऑफ डिझायर. ताका हे डिझायर ना. डिझायर कित्याक ना? कित्याक म्हणटा ताका कसं की हायेस्ट टेस्ट मेळिल्लो आसता तांतूं तागेल पुरा इंद्रिया घालेलें आसता म्हणून. ते कसं न्ही कृष्ण प्राप्ती कृष्णाल सेवा करचे पादार विंदन ते आसा म्हणून. अशी स्थितप्रज्ञा 71 श्लोकांत देव सांगताची खाली त्यांनी मटेरियल डिझायर खातीर हे करनाच खाली बॉडी आणि तांगेल हे मेंटेन करचे खातीर मात्र त्यांनी हेल्प घेता की मटेरियल हाजे खातीर. तांकां कसं न्ही इच्छा नासता आणि तांकां कसं न्ही एक मिथ्या अहंकारय नासता आणि कसं न्ही अशी डिझायरय नासता म्हणून स्थितप्रज्ञा विशयान देवान सांगिल्लें आसा. मग कोण कृष्ण भावनामृतांत आसाची तांनीची स्थितप्रज्ञ म्हणून सांगिल्लें आसा. आणि स्क्रीनांत कसं की हे केलेलं आसा प्लीज पळयाची. हरे कृष्ण. आता 72 श्लोक आसा तांतू देवान सांगिल्लें आसा स्थितप्रज्ञ कोण आसा पळय तो हे अंतूची हे जन्मांतू लिबरेटेड स्टेजांत आसा. ताका तो कसं जाता जीवनमुक्त स्टेज अचला बुद्धी आशिल्ले निमित्त तो देवाल धामा पावता म्हणून देवान सांगिल्लें आसा. ताका अंतकालेरी तो बिविल्डर जायना. तो देवाले इतले स्थितप्रज्ञ तो देवाल तागेले मन इंद्रिया आणि तागेल बुद्धी एकाग्र करून देवाले चरणावर विंदांत घडून आशिल्ले निमित्त ताका देवाले धाम प्राप्त जाता म्हणून देवान स्थितप्रज्ञा विशेष हांगा सांगिल्लें आसा. तशी आम्ही पळयलेलें आसा की 72 श्लोक देवान कसं सांगले. फर्स्ट आत्मज्ञान दिले. आत्मज्ञान दिता सकाम कर्म योगा विषय सांगले. ताजे नंतर देवान बुद्धियोगा विषय सांगले. बुद्धियोगांतू व्यवसायात्मका बुद्धी वन पॉइंटेड एकाग्रचित वन पॉइंटेड अटेन्शन इंटेलिजन्स टुवर्ड्स द लोटस फीट ऑफ लॉर्ड केल्लारीची परिपूर्णता आसा आमी जिवनाक म्हणून देवान सांगिल्लें आसा. कर्मकांड विषय सांगिल्लें आसा. वेदवादर तजन आणि पुष्पिताम वाचा फ्लावरी वर्ड्स ऑफ वेदांत सिरकून भोगैश्वरी करताची बट ते करचना ते अटॅचमेंट दवरचना म्हणून देवान सांगिल्लें आसा. इकडे निष्काम कर्म योगा विषय देव सांगताची आणि इकडे लास्टाक स्थितप्रज्ञा विषय देवान सांगिल्लें आसा. ताकाची हांगाची हे दोन्ही अध्याय हांगा समाप्त जाता. कसं हांव उलयताना चूकी अपराध कोण आसतलेची जी म्हाका हांगा क्षम करता. कसं म्हागेल मनांत म्हाका कळलेलें आसा तें तुमकां सांगिल्लें आसा. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. माताजी तुम्ही ಭಾರಿ ಚಂದ ಕೋರ್ನು एक नमुने निरर्गळदावन उद्दा पिलसई आज आमकां आध्यात्मिक ज्ञान सेकंड अध्याय वेर दिलें आसा. म्हाका कनिका तुम्ही उलयले दाय तशिलें म्हूण दिसलें. आय एम शुअर पुरो जाणां वरें तशी दिसला.
भारी चंद करून तुम्ही एक्सप्लेन केलं असं आमकां अंडरस्टँड जावं तशी. धन्यवाद तुमकां. आणि आता कोणाक क्वेश्चन असतात निमगे आती? हरे कृष्ण माताजी. ಮಾತಾಜಿ ಮ್ಯೂಟ್ ಸರ್ तुमगेलेंतू. हरे कृष्ण. माताजी आता तुम्ही तंतू 53 की 54 श्लोकाकडे ना 4 पॉइंट्स तुम्ही सांगलेंची. वी हैव टू फॉलो लाइक एक ताळ में. प्लीज ते तुम्ही बाकी उपास रिपीट करता वे ते 4 मात्र. वै अर्जुन निमगीता स्थितप्रज्ञा विषयी 4 प्रश्न निमगीता. कसं सिम्पटम्स कसं नाही तागेल सिम्पटम्स कसं स्थितप्रज्ञा आले त्या फर्स्ट प्रश्न असता. दोन्ही प्रश्न निमगीता हाउ डज ही रिस्पॉन्ड टू ड्युअलिटीज हे द्वंद्व सुख दुःखाक कशी समतोल कोणत्या स्थितप्रज्ञा पळेता म्हणून दोन्हीच प्रश्न निमगीता. माताजी सॉरी हे नाही ऍक्च्युअली हाव निमगीताचे. ओके. ताजे पशी पूड तुम्ही एक पार्ट सांगेल असं मनीष हे 4 नमुने धारण कर का म्हणून सांगून घेऊन. सो वी शुड बी पेशन्स. निष्काम कर्मयोगाविषयी. वय माताजी. ओके. हरे कृष्ण. ते आम्ही प्रयास असता आमगेल्यान तांकी ये नी की आमगेले क्षमस्व भावना कृतज्ञता विनम्रता हे असका म्हणून सांगेल असतं. त्यान मात्र ते निष्काम कर्मयोग सफल जाता म्हणून. कृतज्ञता सहनशीलता आणि नम्रता विनम्रता आणि क्षमस्व भावना क्षम करता म्हणून फॉरगिव्हनेस ॲटिट्यूड. याची डाऊट असेल माताजी. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण. आणि कोणा क्वेश्चन अस की? माताजी हंग पूर्णिमा शणे माताजी म्हणतात ते सेन्स कंट्रोल इज हार्ड टॉपिक फॉर मी बट एक्सप्लेन इट व्हेरी वेल माताजी म्हणता असं ते. आणि कने क्वेश्चन ना म्हणल्यार हांव नरसिंह प्रणाम करनू आयचे प्रोग्राम क्लोज करू ट्राय करता. वाडना ना कोण परमिशन असल्यार नरसिंह प्रणाम करता. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादनाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कानखालाये इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंह हृदयेर्नरसिंह नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणाखाम् अद्भुतशृङ्गाम् दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव करकमलवरेणाखाम् अद्भुतशृङ्गाम् दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव
जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव। श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय, प्रहलाद महाराज की जय, श्रील प्रभुपाद की जय, नित्य गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। आणि माताजी एक क्वेश्चन येईल सर. Mataji, very nice session. Tough subject was made easy for us. And then, yes, Mataji, question. What does the arrows in shloka 2.70 signify? Yes, Mataji. हरे कृष्णा माताजी. ते ऍक्च्युली प्रेझेंटेशन करताना म्हाका काय गत नासिल त्यांत एरर्स घालेले आसले. सो इट डजंट मीन इट मीन्स नथिंग. हरे कृष्णा. Mataji. ओके, आता ಕೆಲವು अनाउन्समेंट्स आसा ती 3rd चॅप्टर आमगेले भगवद्गीताचे ते आमगेले जननी माताजी म्हणून सांगता ती. आणि कसं म्हळ्यार फ्रायडे तुकून आमगेले चुडी पूज स्टार्ट जाता. तुमी सर्वान मनपूर्वक जावन अटेंड जावका आणि सर्वान रिजिस्ट्रेशन करका म्हणून म्हाका थांव. आणि कसं न्ही आणि कसं नासले प्रभू अनाउन्समेंट. ओके, हां ओरिजिनल परमिशन आस म्हळ्यार क्लोज करता. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्रील प्रभुपाद की जय, निताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल. ठीक आहे.